जय जोहार संगवारी हो, आज के व्लॉग में आप मन के स्वागत हे। त आज हमर गांव गिरत हे अलकरहा के पानी, अउ हमर घर भर गे हे, हा दे अलकरहा डबरा असन, अउ नाली तोपा गे हे संगवारी हो। अउ हमर गांव ना, हमर गली में मतलब अलकरहा के मछरी भी, मछरी धरा संगवारी हो, आप मन ला देखाथों जरूर। अउ हर साल इसने आथे, अउ हा दे मनमाने पकड़त मछरी पटपीट पटपीट, अउ महू जात हों देखे बर। पापा, अरे ओ पापा जात हे इधर। महू जाहूँ जात। के ठन पाए हो, के ठन पाए हो? कहाँ पाए गए? ये दे भागत गो, ये दे गो, ये दे। ये दे, दे, दे। ये दादा नहीं मिला। ले तो के ठन पाए हो जग्गी? के ठन पाए हो? ये दे, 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 ये दे, दे, दे। पापा ईद गा, ईद गा, ये दे, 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 जात ईद गा, ईद गा, धन नगर। धन नगर, उदे, उदे, उदे। देखा दे, देखा। ये दादा, ये दे। ये देखा, ये देखा, ये देखा, ये दे। ये दे संगवारी हो, मैं एक ठन पकड़ डरे फाइनली। ये दे, दे, दे। कैसे लागिस हे मछरी पकड़त हे? हमर गांव म अलकरहा हे तरिया के मछरी मन ह, त यहाँ जाली खेलत हे मन ह। आधा झन आती हे हमर संगवारी मन ह। अउ हमर घर लेके गे मछरी पापा बिन के। अउ आधा झन ओकर पकड़त हे, पूरा गली भर में आहे मछरी ह, ए तरिया हरे मछरी, आधा झन वहाँ गे हे, तरिया पूरा उलट फेंकने वाला है। उलट फेंकने वाला है, वहाँ दोती माता आल गे ओमन, एती आही मछरी ह कहिके। त चलो उती जाथन, अब देखबो कतका कन ओती नहीं, ओता नहीं। ओती? हाँ, ओती सबसे ज्यादा जात देखती, इतना बड़ बड़ टेंगना मन धरत हे, नहीं जान पूछ। बचपन में हमन ना खेलन ना एक ठन कीरा, तेकर नाम हरे रानी राजा कीरा। अउ इही एकरे सन हमन खेलन संग, काबर बता, हमन इही कांटी माथन ना, त पूरा कांटी भर रथे अलकरहच के अइसने कीरा। अउ काकर काकर कोती मिलथे ना, तेला कमेंट में बताओ। अउ काय काय नाम रखे तुमन, तहू ल बता। रेंगत ना आप मन देखत हो, मस्त गुदुल गुदुल हे दे, एक नंबर दिखत हे दे, मन इसने छुअन कर दे, अब्बड़ के। एकदम गद्दा टाइप से गुदुल गुदुल करथे हो। गद्दे। ये दे, दे, दे। हमर गांव तरिया। संगवारी हो, हमर गांव तरिया, ये देखो कैसे दिखत हे, एक नंबर। अउ ई डहान ले ना मछरी ऐसे चघथे, अउ फेर ई डहान उतरथे। अउ इही मछरी हमन धरथन मनमाने के। अउ कैसे लगिस हमर गाँव तरिया अउ मछरी, तो कमेंट में बताना। संगवारी हो, हमर गाँव पब्लिक मन ला पूरा देखात हे, आप मन ला नान नान अत्ती बड़ से अत्ता बड़ पूरा सियान मन वहाँ पकड़त मनमाने मछरी। अउ चलो देखात हे। सब आहे, सब पूरा जनता हे। मजा आथे, लेकिन धराए नहीं संगवारी हो, यहू एक ठन बगवा हे। हमर मोहल्ला में कुछ इस प्रकार है नहीं। अतना पकड़ा तो हारे, हारे। इतना टेंगना पकड़त हे, झन पूछ के। झन पूछ, मनमाने टेंगना। शादी में ज्यादा। ते गरी धर के आत जी। बरसात में गरी खेले ला आत। तरिया इतना भरे, बाप रे। हमारे हाथ देख, टेंगना टेंगना पकड़े दादी, दादा दादी। हिच कर पकड़ा, हिच कर। पूरा बाप रे। चुनचुनिया भाजी पूरा टोटल संगवारी होता है। घर के कहाँ जा? के ठन धरे हो, देखा। एक ठन। सब बहा दे, बिंदास। नहीं है। सब आहे वा बाल्टी धर धर के दद्दा। आज हमन पकड़त हन मछरी, अउ कोन कोन पकड़त ना, कमेंट में बताहू। हमर गाँव में पिल्ला हन, हमर पारा भर के, हमर दोस्त चाची मन मनमाने मतावत हे। यहाँ दतका झन भीड़ हे, अउ लइका ल देख न, ये दादा, ये दादा रे, एक झोला ना रे। मछरी पकड़े। त पूरा पारा भर के हे हमर। पारा भर के आहे, अउ तरिया अतका भरे टमाटर। ये तरिया पानी है, मतलब मछरी हरे, जे एमन में आहे, चढ़े तेकर से। वादो मला देख तो। जा। कैसे लागत मछरी पकड़त हे? बने लागत हे? आते है वो। दादा, ए खाए हे, का कथे, मतावत हे, तहन मछरी जाही की के? मतार करत हो मछरी। मतार करत हे? हाँ। ओकर बाद मछरी हम जाही जाली में, वहा दे। खोकसी कथे, नानचुन कोतरी ल खोकसी कहाथे। मिट्ठू ल देखत हे। वो, दिखा। टिंगना टिंग नहीं। हाँ, तो मारही ना। कूद देते एक बार में। बहुत बड़े हे एकदम। ये दद्दा रे चाचा। कितना सारा हो गया? एक कन्हा संग ये दे, ये मन अब्बड़ पाहे, अब्बड़ में। बिना था वो। काय गो? कहाँ हे गा? मोला नहीं आय, मैं जल्दी जल्दी धर भैया, जल्दी जल्दी, हाथ भागा। बनात हूँ। जल्दी जल्दी धर, भागत हे, चइघा हे। ददा, अलकरहा भागत हे संगवारी, मैं फाइनली एक ठन पकड़े हूँ। देखा तो हे। भैया मन लगते हैं। एती देख तो। देखा ना तो ये झोला ला। हमार मोबाइल फिज जाही दादा, देखा तो जल्दी, अत्ता कन पकड़े हे तुमन ह जाली में। के ठन धरे, इसने टमाटर मार के धरत हे। सब बोझ। कहाँ जात हो तुमन ह? पकड़े दादी मछरी। तुहाँ घर के माटी में पकड़त हे, ते काबर नहीं धरे हे? चार ठन। टेंगना मछली। टेंगना मछली। दद्दरी बड़वा टेंगना। ये हमारे तालाब का टेंगना।